तो आज श्रोता ने कहानी सुनावां बबलू सिंह सा, राजा ने किया अपनी पुत्री से ब्याव। तो आप देवो हुंकारा और बात सारू करो। कई यो सा कि एक तांबावती नगरी ही। तांबावती नगरी माथे राजा हकनाक सिंह राजपाट करता। कोई बात री राजा साहब रे कमी ही कोई कोनी, सुख रा दिन। सुख रा दिन बीते। अच्छा। प्रजा बहुत ही खुशी हूँ रहवे। अरे। तो बबलू सिंह सा, हकनाक सिंह राजा साहब रे तीन राणियां ही। अच्छा। तीन राणियां, राजा महाराजा पहली आला पुराना टेम री बात है, केई रे तीन तीन हती, केई रे चार, केई रे पांच, केई रे हात, यूं करन राणियां होती। अच्छा। तो बे राणियां क्यों होती? के भाई बे राणियां पहली आली रे कोई रे टाबर नी होता, जण बे औरूं एक दो राणियां लियाता, के भाई दूजोड़ी राणी रे टाबर है। अच्छा। एन पछे कई है के राजा हा, राजा ने टाबर देवणिया घणा, राजा महाराजा हा। हाँ, पूरी नगरी रा। हाँ, जण के मारी लड़की होरी रही, जण राजा ने टाबर दे देवता। अबे बबलू सिंह सा, हकनाक सिंह सा राजपाट करे, तीनों ही राणियां बहुत ही राजा री सेवा करे। अच्छा। तो मोटोड़ी राणी ही जिकी राजा साहब रे मानतण राणी। अरे। बे कहता ज्यूं राजा साहब करता। अरे। तो पटराणी ही मेन, बीरो कह्यो करता। हाँ, मुखिया। मुखिया। तो एक दिन बैठा बैठा राजा रे विचार आयो, पटराणी ने पूछ्यो, मानतण राणी ने, राणी साहब, 4-6 महीना हुगा है, बाहर गया ने घूमने, भ्रमण करने गया कोई कोनी। तो आज बारे जावां शिकार करने। अच्छा। आप रो ऑर्डर रेवे तो राणी साहब रवाने। अच्छा। राणी कियो, राजा साहब, वो राजा रो काम है, एन इनमें पूछने की जरूरत कोई कोनी। घोड़ा रा साणी ने कहो, घोड़ो सिणगारो। घोड़ा रा साणी ने हेलो पाड़ियो, रे घोड़ा रा साणी, हाजिर है वो। हाँ, तैयारियां करो। घोड़ो सिणगारो नवलखो, एन रेडी कर दो। एन घोड़ा रे ऊपर पाणी रो बादलो बांध देवो। तो तिरस लागी, जण पाणी पी लेवा। अबे बबलू सिंह सा, घोड़ा रो साणी नवलखो घोड़ो सिणगार दियो है, बढ़िया आपरे माथे जीण करी है, एन पाणी रो बादलो बांध दियो। हाँ हुकम राजा साहब, घोड़े बिराजो, एन भ्रमण करने चालां। घोड़ा रो साणी बाप रे घोड़ो तैयार कर दियो। एन राजा साहब तो घोड़े माथे बिराज गिया। तो राजा महाराजा कने आपरो साधन है तो तलवार है, बंदूक है, ढाल है, ए सागे रहता। हाँ, शस्त्र। शस्त्र बिना कठी जाता कोनी। अबे बबलू सिंह सा, धीरे धीरे अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, अड़गड़ा पड़गड़ा, घोड़ो रवाने होय गियो। घोड़ा रा पोड़ बोले, हपीड़ हपीड़ बोले। अच्छा। अबे बारे न बारे को 24 कोस री बां में घोड़ा ने घुमायो। तो बबलू सिंह सा, कठई शिकार नजर आयो कोई कोनी। जणे कियो, बेमाता थू बावळी, लिख लिख गाड्या अंट, राई घटे ना तिल बधे, रे रे जीव निसंग। अच्छा। तो बबलू सिंह सा, शिकार लिख्योड़ो वे दिन में तो ज मिले। हाँ। नी लिख्योड़ो वे तो चाहे भाई कित्ती कांकड़ सोधे, कित्ती कोस री बां में जाते रेवे तो शिकार मिले कोनी, खातो खाली हो। खातो खाली हो। अच्छा। अबे बबलू सिंह सा, इयां करता करता दिन बध गो। अच्छा। दिन वधियो, सूरज मैळ हुगो। हाँ, शाम री टाइम। हाँ, सूर्य अस्त हुयो। अरे। राजा अठी उठी घूमणा रे कारणों आपरी पाछी तांबावती नगरी आळो रस्तो भूल गया। अब वाने आ नी है कि भाई तांबावती नगरी रस्तो किसो जाए, राजा ने कीं पतो पड़ियो कोनी। राजा कियो रे रस्तो भूलगा, अब ई कांकड़ में रस्तो बतावण वाळो है कोनी। अरे। अन रात पड़े ज्यूं ज्यूं, अब रात बासो लेणो भी दोरो होय गियो। अणने बबलू सिंह सा, मैं अंधेरी रात बरसात री टाइम। हाँ सा। टेम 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 बरसात बरसे। अरे। इंदर थूं ओलरियो धरियो ही शंकर ध्यान, घन आई काळी घटा, जण लीनी बारे मेघमाळ। वाह सा। घाटां जी ऊपर गोक लगाई, जाड जी बादळ जोर, बादळ में एक बीज चमके, जण मीठा बोले मोर। मोर। क्यों तो बबलू सिंह सा बढ़िया मीठा मोर बोले है। N Tim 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 रिम झिम रिम झिम रिम झिम बरसात बरे। बरे। एन झीणो झीणो ठंडो ठंडो बायरो बाजे। बाजे। राजा कियो मौत आई है घोड़े चढ़ी। अच्छा। इमें कोई दो राय है को कोनी। अब रिम झिम रिम झिम बरसात बरसे, रात री टाइम है न जाणो कठे रियो। अरे। एन ठंडी ठंडी बाजे हवा, एन कपड़ा गीला होय गया। सर्दी लागे। अच्छा। इयां करता करता बबलू सिंह सा, अब राजा उणने बरसात रे मांयने रस्तो मिले, जणने आपरे उणने घोड़ा ने खड़ देवे। धीरे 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 बरसात कम पड़ी, हवा बंद हुई। अच्छा। आगू बबलू सिंह सा लालचंद नाम रा सेठ जी हा। अरे। तो पुराणा टेम री बात है। तो सेठ जी हा साधन संपन्न। हाँ। बारे कोई छोटो मोटो मकान बणायोड़ो। अच्छा। बाकी पहली पुराणा टेम है बबलू सिंह सा मकान कोई 100 रे ई हुवता, 100 मूं एकाधा रे। हाँ, हवेलियां बासती। हाँ, झूंपड़ा ज्यादा कर रे हुवता। अरे। सेठां रे छोटी हवेली बणायोड़ी। अच्छा। बी हवेली रे मायने चिमनी रो चानणो, दीपक जोयोड़ा, लालटेणा जोयोड़ी। सेठां रे घर मूं के मारे कोई लालचंद जी रे घर मूं बाणे बाल बच्चो हेणो। अच्छा। जणे हवेली रे मायने चानणो करियोड़ो चिमनी रो और दीपक रो। बो चानणो आगू सेठ बने राजा साहब ने दिख्यो। हाँ, निजर में आयो। निजर में आयो। हकनाक सिंह विचार करियो रे जीवड़ा, अणने कोई न कोई गांवड़ो है। हाँ, गांव बसियोड़ो। बठे चालां तो आपणे तांबावती नगरी रस्तो पूछां, रस्तो पूछ्यां पछे आपणे घर चाल जावां। एन जे नी जावां तो रात रुकां, सुबह जावां। हाँ, विश्राम करां। विश्राम कर ल्यां। अब बबलू सिंह सा इयां कर मने चानणा रे हिरोदे, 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 वरदे घोड़ा ने खड़ यो रवाना करियो। रवाने कर दियो, फुवारा पड़े Tim, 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 Tim. अच्छा। अध घंटा रे मायने घोड़ा ने ठेठ भेड़ दियो। अब राजा साहब री छाती नी पड़े, घोड़ा नीचा उतर एन महल रे खन्ने तो खड़ा हो गया। एक पाड़े घोड़ा ने बांध दियो। अब यूं नी हमजे के भाई घरे आयगा तो दरवाजो खोलां, दरवाजो खुलवावां, एन हेलो पाड़ां तो कोई न कोई आदमी बारे आय। अच्छा। एन का बबलू सिंह सा बिजली खींवी। अरे। हबा हब। एन लालचंद जी सेठां री निजर राजा रे माथे पड़। खींवी। आगे घोड़ो, घोड़ा रे खन्ने हकनाक सिंह जी ऊभा। अच्छा। लालचंद जी विचार करियो रे घोड़ो न घोड़ा रे खन्ने आदमी ऊभो है, रात री टेम में बरसात री टाइम, पूछां। लालचंद जी खट बारे आया। बारे आन कियो, सा कुण कांई हो? अन की जगह जाणो है? किरे घरे पधारो? ओकनाक सिंह कियो, आप पहली तो हो कुण? अरे। कियो, मैं लालचंद मारो नाम है, मैं सेठ हूँ। अच्छा। और मारो घर है। अब आप कठी गांव गोतर जावो तो रस्तो पूछो तो रस्तो बतावां। अरे। कोई रे घरे जाणो है तो बतावां। कांई काम आया? काम कांई आया? अरे। हकनाक सिंह कियो, सेठां, मैं नी तो कोई रे घरे जावां, नी मारे घरे जाईजे। मैं कांई है सुबह निकलियो, जको रस्तो भूल गो। हाँ। रस्तो भूलियो जड़े बरसात आयगी। अब मने मारी नगरी रो रस्तो दिखे कोनी, मने रात बासो लेणो है। हाँ, रुकणो है। जो आप रात बासो देता हो तो मैं आपरे घरे ठहर जावां। तो बबलू सिंह साहब, पुराणा टेम रे मांयने मिनख आवता जणे मिनख मिनख ऊं राजी हुवता। हाँ, आव आदर घणो। आव आदर घणो और कहता हतईकारां, टेम पास है। अरे। जण कियो, आप ठहरो सा, आपरे वास्ते कोई बात री कमी कोनी, मैं जीमां जड़ी आपने भाई बाजरी जीमावां। हाँ, पधारो। पधारो। एक पाड़े घोड़ा ने बांध दियो। अन बढ़िया सेठ साहब ढोलियो ढाळ दियो। तो अगम बुद्धि बाणिया, पिछम बुद्धि गिंवार, सेठ बहुत होशियार। हाँ सा। सेठ विचार करियो रे, कोई राजा महाराजा रो के तो लड़को है, अन के है राजा। हाँ, उणियारो हवे। उणियारो आधो भाग है। हाँ सा। कियो, आपरो परिचय देवो सा। हाँ, हालचाल बताओ। लालचंद ने कियो, लालचंद जी, मारो तांबावती नगरी गांव है, हकनाक सिंह मारो नाम है। हाँ सा। मैं शिकार खेलने गयोड़ो भ्रमण करने। हाँ सा। शिकार हाथे लागो कोनी, अन दिन बधगो, दिन बधियो न बरसात हरू होय गिवी ही। लालचंद कियो रे, जणे मोटा ठिकाणा रा है तो, अन राजा है। हाँ सा। राजा न राम बराबर हेवे, के तो राम हेवे न के राजा वे। हाँ, देवता बराबर। देवता बराबर। हाँ सा। अण तो बबलू सिंह सा, लालचंद जी रे घर मूं बाणे टाबर टिंगर रेवणो। हाँ, बाल बच्चो। अब वे लुगायां आवे, एक आवे न एक जावे, एक आवे न एक जावे। हाँ। अब वे कई लुगायां केवे घंटा भर ऊं टाबर है, कई केवे अध घंटो लागी, कोई केवे भाई टेम थोड़ी ज्यादा ही ले लेवे। हाँ, बाट जोवे। बे दायणियां आपरी समझ ऊं बातां करे। करे। अब बबलू सिंह सा, यां करता करता तो भगवान री करी कुदरत है, ये सब खेल कुदरत का है। हाँ। लालचंद जी सेठां रे भगवान भला दिन देवे, लड़को, लालचंद जी रे घरआळी रे लड़को जलम दियो। तो भांग तोड़ करण आळी देवण आळी बेमाता वे। बेमाता थूं बावळी, लिख लिख काढ़िया अंट, राई घटे ना तिल रे, रे रे जीव निसंग। निसंग। तो बेमाता रा लेख लिखियोड़ा बे टळे कोनी। हाँ। बेमाता आई, बेमाता ने नाळेर बोलियो के भाई ए बेमाता, टाबर बढ़िया हावळ है जो, अन सोरो है जो। अच्छा। याद करे देवता ने जणे बेमाता बठे आई। ये पधारिया। पधारिया। तो बेमाता बबलू सिंह सा, कांई एक आपरो रूप तो घणो ही टोप, पण विकराल रूप बणावे, जको कांई एक भाई कोई देखे नी, तो ही कोई बतलावे कोनी। तो विकराल रूप ई वास्ते ही राखे के भाई रात री टेम में जावां, देखे कोई एड़ो रूप, जणे नींद में हूता ही बे तो आपरा पाछा आंख्यां मीचन सोय जावे। अन बढ़िया रूप बणावां, जण कोई न कोई गळे पड़ी। जण रूप बणायोड़ो राखे अनोखो। मोटी मोटी आंख्यां, फाटोड़ा कपड़ा, अन विकराल रूप, डाकण रो रोल लेवे, जेड़ो बेमाता रोल बणाय। यो धारण करियो। धारण करियो। अन बेमाता लालचंद जी रे घरां नीसरी। हाँ, हवेली। हवेली। लालचंद जी सेठां रे घरे आई न हकनाक सिंह जी ढोलिया माथे विराजिया। हाँ। रूप देखियो डरावणो। हाँ सा। पूछ्यो, आप कुण? कियो, मैं भगवान री करी के जकी विधाता बेमाता। अरे। कियो, नहीं, नहीं, बेमाता कोनी। हाँ। ओ रूप, आ तो आंख्यां निकले बारे घड़ घड़, बाको फाटोड़ो, कपड़ा रे लीरा लिरियोड़ा, सरासर डाकण हो। अच्छा। लालचंद जी रे तुरत लड़को हुयो है, उण लड़का ने खावणे पधारो, मैं जावण दूं कोनी। हाँ। मैं हूँ क्षेत्रीय, छत्री रो धर्म है के भाई रक्षा करणो। हाँ। मैं आपने आगे जावण दूं कोनी, सही सही परिचय करो, अन है जकी बात बताओ, ने सामनो करो। सामनो करो। बेमाता कियो, राजन, पूछणा में घणो फायदो कोनी। राजन, हकीकत में केवे जकी बेमाता हूँ, मने याद करी, मने नाळेर चोढ्यो। हे बेमाता, आप पधारजो, अन टाबर सोरो जलमजो। हाँ सा। जण मैं तो ई खातर याद करे बिण घरे जाऊं। अरे। म्हारो काम है। राजा कियो, मानूं कोनी, बेमाता नहीं हो, झूठ बोलो। बेमाता नाराज होय। बेमाता नाराज है कियो, बोल राजन, पूछणी काई चावे? जो पूछो जको थाने बताय। विश्वास करो। कियो, म्हारी की कुछ बताओ। कियो, राजा, बतावां जणे आप आपरी लड़की है, ई बी लड़की रे साथ में ब्याव करो। वो राजा जाओ, ओ म्हारो वचन खाली जावेला कोनी। कियो, बेमाता, तीन राणियां आवे, तीनां रे काणी छोरी जलमियोड़ी कोय कोनी। कियो, राजन, जलमो चाहे मती जलमो, ए लिखियोड़ा लेख कदी टळेला कोनी। राजन, ओ म्हारो सराप है, अन ज्यादा पूछणा रे कारण मैं आपने बताय देवी हूँ। बा सा, बेमाता तो आपरे लड़का रे आपरी हाळ हंभाळ ले, अन बेमाता तो पाछी रवाने होय। या। सुबह दिन ऊगो, पो फाटी, पगड़ा भया, जागी जिया जूण, उठो राजा भोज रा, देवो चिड़ियां ने चूण। हाँ सा। तो बबलू सिंह सा, प्रभात री टेम वी, राजा करण री वेळा वी है, राम जी री टेम वी है। चिड़िया चक चक करे, मोरिया पपैया बोले। हाँ सा। हकनाक सिंह जी कियो, लालचंद सा, हुक्म करो, अब मैं म्हारे घरां जावां। अब म्हारी चूंद खुली है, अब मने पतो पड़ियो है कि म्हारो तांबावती नगरी कठीने है, अन कियो रस्तो है। अच्छा। अबे बबलू सिंह सा, लालचंद जी नाश्तो आस्तो करा, अन सेठां ने, सेठ बाने हकनाक सिंह सा ने रवाने कर दिया, विदा करिया। विदा कर दिया कि ओ सा हुकम, मोड़ो बेगो होवे तो कणी ओरूं पधारजो। हाँ। हकनाक सिंह जी कियो, सेठां, आपरे भी कणी काम काज पड़े तो आपरो म्हारो राज है, दरीखानो राज रो आपरे वास्ते खुलो है। हाँ, स्वागत है, मौको देजो। मौको देजो। कियो, ठीक। ए राजा साहब तो आय गया। राजा साहब आया, पटराणी दूजोड़ी राणियां सोच करियो। राजा साहब रात बरसात में की जगह रात रुकिया। हाँ सा। अन म्हे आखी रात में तो सोच करां, राजा साहब कठी फसगा, अन में अंधेरी रात है। अरे। तो राजा साहब काई शिकार आज नी आतो तो काले आवतो, काई रात पटकी हो। हाँ, मोड़ो क्यों करियो? मोड़ो कहता ही करियो। अरे। हे राणी सा, मोड़ो नी करियो, मैं शिकार खेलने गियो। अबे शिकार आगे आगे, लारे लारे मैं। हाँ सा। शिकार आगे भागे न मैं लारे भाजूं। हाँ सा। पण शिकार मने हाथे आयो कोनी, टाइम निकल गई। टाइम निकल गई, जेड़े राणी बरसात चालू हो गी। बरसात चालू वी, एन दिन बद गियो। दिन बद गो जणा मैं तो रस्तो ही भूल गो। जणे लालचंद जी सेठां रे घरे रात रुक गियो। तो सेठां, राजा साहब, चेहरा माथे उदासी कैरी है? हाँ, मोळा पड़िया। मोळा घणा। कियो मोळा कांई राणी साहब, बेमाता आई, बेमाता हूँ वाद विवाद कर लियो। बेमाता मने शराप दे दियो। पण राणी, वो शराप मने लागे झूठो जावतो लागे। अरे। के आपरी तीनूं राणियां मूं एक राणी रे लड़की जलमी, बी लड़की रे साथ में आप ब्याव करो। अरे। राणी, म्हारे आ चेहरा माथे उदासी है। हाँ। आ राणी बोली, राजा, आछी सोच करियो। लड़कियां लड़का है कठे, काच में है को कोनी। एन राजन, जे लड़की जलम जावे तो थारे म्हारे वादो है, एन लड़की ने कठे ही लिजान खाडा बूझ कर देवां अपणे हाथ में, बेमाता रे हाथ में कोनी। हाँ, बेमाता रे हाथ में कुछ नहीं है। खाडा बूझ करिया पछे लड़की रे साथ में ब्याव कीकर हुई। हुई। ए राणी साहब ने राजा साहब बातां करे, एन बबलू सिंह साहब बैठा मौज। अरे, दिलासो बंधायो। दिलासो बंधायो। कियो वाए राणी, वाए राणी, वाए राणी। अब बबलू सिंह सा, धीरे धीरे राजा राज कर रिया है। एन सभा रे मांयने आवे मिनख, बाणो साळ संभाल लेवे। हाँ, हाल चाल पूछे। हाल चाल पूछे, कुण दुनिया सुखी है, कुण दुखी है, कुण कांई, केड़ो काम है, केड़ो काम नहीं है। हाँ, समाधान करे। समाधान करे। अच्छा। अब बबलू सिंह सा, इयां करता करता बातां रा दिन के बेगा ई जावे। जावे। तो बतावे के मानतण राणी रे आशा बंधगी। अच्छा। आशा बंधी, राणी विचार करियो, राजा ने बधाई देवां। दासियां, दासियां जाओ, राजा ने केवो आपने बधाई देवां। हाँ, खबर देवो। दासियां पूगी जान कियो, राजन, आप बधाई देवो म्हाने, आपरे मानतण राणी रे लड़को या लड़की होई। अच्छा। एन बहुत खुशी री बात है। अरे। राजा रे तो खुशी रो नाव लियो, राजा रे तो सौ घोड़ा पाणी ढुळ गियो। राजा कियो, बेमाता रा लेख झूठा जावे कोनी, बा बात याद आई। बा बात याद आई। गिवी। एन बबलू सिंह सा, कियो, एवो न मती एवो, लड़की ज जलमे। अच्छा। ए लड़का जलमे जेड़ा भाग है कोई कोनी, में फर्क कोनी। फर्क नहीं है। अबे बबलू सिंह सा, धीरे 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 वा लड़की पेट रे मांयने मोटी हेवे, ए नवे महीने वा लड़की जलम गिवी। लड़की जलमी, एन राजा राणी, राणी पूछ्यो दायण ने, हाँ दायण माँ, म्हारे कांई टाबर दियो? कियो राणी साहब, आपरे बच्ची जलमी है, बहुत खूबसूरत। हाँ, कन्या रो जन्म हुयो। कन्या ने आप जन्म दियो। अच्छा। कियो ठीक सा। दायण माँ तो बधाई ले, एन आपरी घरे जाती रेवी। एन तो एक दासी ने कियो, ए दासियां, बैठी बैठी कांई करो? कियो बोलो राणी साहब। कियो आ लड़की जलमी है, ई लड़की ने ओढ़ा कपड़ो, ले जा, एन कठी खाडा बूझ कर देवो। जाओ बेगी बेगी। हाँ सा। कोई ने पतो पड़न देजो मती। तो जांरी गावे बाजरी, बांरी बजावे हाजरी। हाँ, हुकुम मान्यो। दासियां हुकुम मान्यो। दो दासी ले ने छोरी बच्ची ने, एन बबलू सिंह सा रवाने होय गिवी। अबे ले उणे बच्ची ने रवाने वी, खाती खाती गिवी, उतावळी पड़ी है, अठीने रात री टेम। अन बबलू सिंह सा, एक किसान रो खेत हो। अच्छा। राजा रे नजदीक बठे कोई खात री उकड़ी पड़ी। अरे। खात राळियोड़ो खेत में। एक दासी बोली, ए बाई करे कांई है, जावां की जगह रात है, अन कोई देख ले। कियो जाणे कि आ उकड़ी है, उकड़ी खुद ही होरी घणी, इण उकड़ी में बूर देवो। जको उकड़ी उकराळ अन माथे पाछो खात राळ देवां। ए तो उकड़ी रे मांयने बूर अन बबलू सिंह सा दासियां तो पाछी आय गिवी। राणी पूछ्यो, बोलो दासियां। दासियां कियो, बाईजी, खाडो खोदियो ऊंडो घणो ही, अन खाडा बूच कर माथे धूड़ो नाख न आय गिया। कियो ठीक बाई है। राजा साहब ही राजी हिया। कियो वाए राणी, वाए राणी, थारे जलम ली है बच्ची। अन कितो दिल मोटो कर अन लड़की ने तू खत्म करवाई। अबे बबलू सिंह सा, किसान रे खेत बावणी टेम आई। किसान विचार करियो रे, रामू न रामू रे घर मूं माटी लावे रोजाना बैलगाड़ी माथे। तो रामू रे है बैलगाड़ी, मटकियां घड़े कुम्हार जिकणे घरे। बिने केवां जको आपणे खेत रे मांयने ओ खात राळ दे। अन आपां तो भाई इयां कुंडा कुंडा तो कद राळीजे, ओ छकड़ी माथे राळ परो, धीरे धीरे इण लुगाई आपरे ओळे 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 पावड़ों नेकिया जाई, अन छकड़ी आगे चालिया जाई। ओ किसान हेलो करियो, रामू जी घरे हो क बारे, रामू जी घरे हो क बारे? अच्छा। रामू जी बोलिया, घरे ही हां चौधरी साहब, घरे ही हां चौधरी साहब। अरे। पधारो, आज आपरो आवणो कीकर? यो। कियो कीकर कांई, ओ जेठ आषाढ़ रो महीनो है, अन खेत रे मांयने खात राळियोड़ो है, एक जगह ढिगलो करियोड़ो। अच्छा। बी ढिगला ने अबे खेत में नाखणो है, खंडावणो। अच्छा। देखो, आप जाओ ले छकड़ी दोनूं जणा, मैं आपरी जकी गांव में मजूरी है, बा मजूरी दे देवां। देवां। और रामू विचार करियो रे, आज माटी नी लाया। अन किसान साहब, चौधरी साहब रो खेत रे मांयने खात राळणो है। अच्छा। दिन भर खेत में खात राळां, अन मजूरी पक्की बण जाए। आपां ने तो जीमणो मतलब है, लपा लप ऊं कीं मतलब है कोनी। ए बबलू सिंह जी, वो चौधरी साहब कहन वो तो जाता रिया, अन दोनूं जणा भोजन कर, अन रामू जी न रामू जी री बहू, ए आपरे खात राळ ने उठे आय गिया। अबे बबलू सिंह सा खात राळे, खात राळता राळता के बा लड़की री रोवणी आवाज आई। रोवणी आवाज आई न रामू कियो, ए घराळी, अठे कोई टाबर रोवे। हाँ, किलकारी मारे। किलकारी मारे। अरे। आ कियो कोई गांव में मारे किलकारी, थाने हुणीजे। अन खात में कठे कांई टाबर है? अरे। कियो नहीं, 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 उखड़ी में टाबर है। अठी फिरियो, अठी फिरियो, देखियो। अन बबलू सिंह सा बा आवाज रे हरोद हरोद गियो। हाँ सा। अन खट पावड़ों आगो लियो खात। धीरे धीरे अन बा लड़की निकळ निजर आई। निजर आई। तो बबलू सिंह सा, बिने रामू कुम्हार रे लड़को लड़की हो कोनी। रामू कुम्हार, रामू कुम्हार री लुगाई बड़ा राजी हुया। हे भगवान, पेट में नी दियो है, पण तू ऊपरूं पटक दियो। अन भगवान हामी जोयो, बहुत भगवान भलो कर दियो। अर अब कुम्हार री बहू कियो, आप तो खात राळो, अब मैं ई लड़की ने लेन घरां जाऊं। हाँ सा। एन कठूं दूध लाऊं बकरी रो, एन दूध पाऊं। हाँ, पिलाऊं। पिलाऊं। एन हिनान पड़ो कराऊं, गरम पाणी कर, एन आ खातूं भरियोड़ी है। हाँ सा। आ ले बबलू सिंह सा, लड़की ने घरां जाती रीवी। रामू कुम्हार आपरो खात राळे। अब बबलू सिंह सा, अबे आ विचार करन कियो रे, ई लड़की ने बोबो देवां। एन बोबा रे मांयनूं दूध तो है कोनी, पण आपां इने बोबो देवां, जणे आ आपरी रोवती बंद होय जाय। अब बबलू सिंह सा, भगवान री कुदरत बणी है, एन रामू कुम्हार री बहू बोबो दियो है, एन भगवान बिने दोनों ही बोबा मूं थना मूं दूध आवणो हरू होय कियो। क्योंकि बे लेख भाई टळे कोनी बबलू सिंह। अच्छा। लिखियोड़ा लेख है नी, बे साचा वे। अरे। दोनों ही बोबा मूं दूध आवणो सारू हुगो। अच्छा। आ कियो, वा रे भगवान, थारी लीला है अपरंपार। अरे। सांवरा थारी माया रो पायो कोनी पार, भेद कोनी जाणियो रे दियालु दीनानाथ। अच्छा। सांवरा थारी माया रो पार नी पायो। अरे। रामू जी कुम्हार खात नेक राळन घर आया। कियो बोले, कीकर? कियो बोलां कांई, भगवान री कुदरती वी, बोबो दियो, बोबा मूं दोनां मूं दूध आवणो हरू होय कियो। अबे ऊपरलो दूध पाणे री जरूरत कोई कोनी। एन रामू कुम्हार कियो, जणे नाव कांई पड़ावां? कियो नाव तो कांई, आ लादी है गोबर में। अब गोबर नाव तो पड़ाईजे कोनी। गोमती नाम पड़ाई देवो। ए बबलू सिंह सा, गोमती नाम पड़वाई दियो। अब आ धीरे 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 बबलू सिंह सा, जड़ूं जवान, अब तिल बधता जौ बढ़े, जौ बधता तिल बढ़े, एन कणी कणी बेंत बेंत मोटी, एकदम मोटी होय जावे। जावे। धीरे धीरे बड़ी ही है। हाँ सा। अब वा 10-12 साल री होय। तो रामू जी कुम्हार गायां भैंस्यां राखता, बकरियां राखता। जणा कियो, ए माजी, पापा जावे, पिताजी जावे, गायां भैंस्यां चरावण ने बकरियां, ए नी आवे तो भाईसा ने कांई भेजो, मैं गायां भैंस्यां चरा लेन आय जाऊं। एन कोई आगो जाणो है कोनी। एन पिताजी है बूढ़ा, अबे आऊं पिताजी हूँ गायां भैंस्यां चरे कोनी। अब बबलू सिंह सा, बा जावे चरावण ने। एन शाम वे जणे पाछी आय जावे। पूरो घर रो काम, रोटी बाटी बा सब गोमती करे। हाँ सा। आ गोमती री माँ के, आपणे तो घर में लक्ष्मी आई। अब बबलू सिंह सा, इयां करता करता अब आ लड़की के 16, 17, 18 साल री होय। 18 साल री वी, गायां भैंस्यां चरावे। एक दिन राजा हकनाक सिंह जी बारे घोड़ो लेन घूमने गया, कांकड़ रो भ्रमण करने। बी कांकड़ में आ गोमती गायां भैंस्यां बकरियां चरावे। एन बठे राजा साहब जाता रिया। राजा साहब गया, राजा साहब री निजर पड़ी। एन बबलू सिंह सा, देखियो चेहरो, एन राजा री नीत फिर। राजा विचार करियो रे, ओ चेहरो राजा महाराजा रे लड़की हेवे जेड़ी लड़की है। हाँ सा। आ लड़की है किरी? अबे आपां इने तो पूछां कोनी, गांव में हालां पाछा। गांव में पतो चाली रे भाई, गायां भैंसियां बकरियां चरावे जिकी लड़की किरी है। जण कोई न कोई एड्रेस पतो बताय दे। ए बबलू सिंह सा, घरे आए। किया। घरे आया, आसां जा वासां, सुरतां जा मकाम, पाणी आडी पाळ बांधे, क्यों जावे प्यास। हाँ सा। राजा री लगनी मने लड़की में लाग। गिवी। लड़की री लागी लगनी में। अब बबलू सिंह सा इयां कर राजा पूछ्यो कोई ने, कियो रे एक बकरियां गायां भैंसियां चरावे एक लड़की है फूटरी, बा लड़की कींकी? जण गांव रा कियो, राजन, बा लड़की है रामू कुम्हार री। हाँ सा। बा गायां भैंसियां बकरियां चरावे, ए लड़की है जकी रामू कुम्हार री। अरे। और राजा साहब विचार करियो रे पहली राणियां कनूं लेवां अनुमति। हाँ सा। राणियां ने पूछां के भाई मैं दूजी ओरूं शादी करूं, ए राणियां मना कर देवे तो शादी करां को कोनी। एन आपां ने मानतण राणी ने पूछणो है। हाँ सा। मानतण राणी कह देई तो ब्याव कर लेवां, ए नितर आज करां न कोई काल करां। राजा साहब गया मानतण राणी कने, जान कियो, राणी साहब, राणी साहब। राणी कियो, बोलो राजन, हुक्म करो। हुक्म करो। हाँ सा। फरमाओ। कियो राणी साहब, एक लड़की है, चेहरा हूँ खूबसूरत। अरे। एन बी लड़की ने लावां, ब्याव करां, बी लड़की रे कोई लड़को जलम जावे, तो लड़को ही जलमी खूबसूरत, तो अठा रो राजा बणी, तो कोई तकलीफ वाली बात को नी, राज संभाली। राज संभाली। हाँ सा। तो राणी साहब, आप कहो तो शादी करां। नी कहो तो शादी करां को कोनी। राणी विचार करियो रे राजा है, मन में तेवड़ी जकी करी, एन आपां आपणे मुंडो ना क्यूं केवां। राजा जोगी गनजल जारी उल्टी रीत, डरता रेजो परशुराम जी, थोड़ी पाले प्रीत। तो राजा है। हाँ सा। ए कानां रा काचा है, आने जचई, तो ए ब्याव करिया बिना रेवे कोनी। तो आपां तो मान लो क्यूं भूंड माथे लेवां, आपां तो कहवां भाई शादी कर लेवो। लेवो। राणी दे दियो ऑर्डर। राणी रो ऑर्डर ही राजा ने चाहिजतो। हाँ सा। अबे उन्हें पतो हो कि भाई रामू कुम्हार रे लड़की है। जाओ रे हाजरिया, रामू कुम्हार ने बुलान लाओ। लाओ। अब बबलू सिंह सा गया जान, रामू जी, रामू जी, रामू जी, थाने म्हारा राजा बुलावे। हाँ सा। रामू विचार करियो रे जीवड़ा, कोई गलती नी करी, कीं गुनो नी करियो, एन अचानक राजा बुलावे। पण खैर जीवड़ा, धणी रो धणी कुण? हाँ सा। चालणो पड़सी। पड़सी। कमर बांध ली काठी, रामू जी हाथ में ले ली लाठी, एन खांगी बांध ली पगड़ी। हाँ सा। एन रामू जी रवाने होय गिया। हुकम राजन फरमाओ, राजन कांई गलती करी हूँ? हाँ। कियो कोई गलती कोनी रामू जी, दूजा दूजी करो मती, ए डरना री कोई बात कोई कोनी। आज आपां गणित बणां। अरे। मैं आपरी लड़की रो हाथ मांगूं, वो हाथ मने आपने देणो पड़ी। रामू जी कियो राजा सा, मोटे मुंडे छोटी बात। म्हे जात रा कुम्हार, म्हे जोड़ी रा नी, तोड़ी रा नी, आपरे बिरादरी रा नी, एन राजन, आप इयां कांई करो? हाँ सा। कियो रामू जी, इमें कोई जाति पांति रो कोल कोनी। अरे। जाति बिरादरी रो कोल कोनी। म्हारे लड़की आपरी आयगी परसण, जको आपने कुछ कीं करिया ही आपने लड़की रो हाथ देणो पड़े। ओ विचार करन कियो, खावणे पीवणे सुबह लावां शाम कोनी, शाम लावां सुबह कोनी। आप बरात लेन आवो, म्हारे घरे तो नाश्ता पाणी रो ही हांजो है कोई कोनी। राजा कियो, रामू जी, आप तो हाँ भर लो, सब नाश्ता पाणी भोजन सब बण जाई। कोई चिंता री बात कोई कोनी। अब भाई धणी रो धणी कुण रे भाई बबलू सिंह? हाँ सा। रामू जी कुम्हार तो हाँ भर दीवी। अन आपरी तारीखां तय कर दीवी। घरे आयगा, घरे आया अन रामू जी कुम्हार री लुगाई पूछ्यो, बोलो पतिदेव। कियो बोलां कांई राणी, अन राजा साहब तो आ लड़की है गोमती, ईरो हाथ मांग लियो। आ लुगाई विचार करियो, कीं कोनी, मान लो पतिदेव, चोखे ठिकाणे लड़की पड़ जाई। अच्छा। अन राजा महाराजा है, अन कठी जे होता तो एड़ा वर मिलता कोनी। अन ले कांई ठा, इणां हाथे लिख्योड़ा है तो आपां ने कांई ठा। अरे। यूं कर रामू जी कुम्हार ने दिलासा दिराई। हाँ सा। अबे बबलू सिंह सा, बरात चढ़न आई है, बठे खाणो पीणो सब राजा आपरी सब व्यवस्था बणाई। व्यवस्था बणा रेडी रेट होईगो सब मामलो। जीमा जूठो कर अन फेरा हेरा खुवाई। फेरा खुवाई दिया बबलू सिंह सा, अन पाछी आपरी बरात रवाने कर दीवी। रवाने कर दी बरात। अन बबलू सिंह सा इयां करे, अन अणनूं के भाई पहली आळी टेम में सतयुग रा पोरा जिनावर मुंडे बोलता। अच्छा। जिनावर मुंडे बोलता तो राजा महाराजा, राजा साहब रे गढ़ रे पाड़े कोई बकरियां रो एवाड़ो घालियोड़ो। अच्छा। अब बकरो और बकरी मुंडे बोले जिनावर के हे बकरी सुण बात, ज्यूं कटे रात। कियो बोलो। के बोलां कांई, कळयुग रो पोरो आय गियो। कियो कियां? के कियां कांई, राजा साहब आपरी लड़की रे साथ में शादी कर लीवी। हाँ सा। इणूं बत्तो कांई न्याव हेवे। बो बबलू सिंह सा, वा गढ़ रे मांयने राणी बे बातां बकरा बकरी री सुणे। हाँ सा। राणी एकर हुणियो, दो बार हुणियो, राणी विचार करियो रे जीवड़ा, बात कांई? आपां तो आपणी लड़की ने कदे ही खत्म कराई, पण भाई कांई ठा वा लड़की मरी नी मरी। अरे। बीरो पतो करां। आ रे पटराणी, सुबह दिन ऊगो, अन पटराणी कियो रामू कुम्हार ने बुलाओ। हाजरिया ने कियो रे हाजरिया जाओ, रामू जी कुम्हार ने बुलान लाओ। ए आया रामू जी कुम्हार, विचार करियो रे, कीं न कीं आपणी लड़की गलती कर ली, जणे आपां ने बुलावण ने भेजियो। भेजिया। पटराणी कियो सोई गुनाह माफ है रामू जी, हेज की बात बताओ, आ लड़की किरी है? कियो सा लड़की तो म्हारी ज। कियो नहीं, नहीं, आपरी है तो छो, हकीकत में आपरी है तो कहो, अन हकीकत में नहीं हेवे तो झूठ बोलजो मती। थाने सोई गुनाह माफ। कियो राणी साहब, पटराणी साहब, सोई गुनाह माफ है। जणे आ लड़की मने किसान रा खेत रे मांयने उकड़ी ही, बी उकड़ी में बूरियोड़ी मने लाद। खाद में। खात रे मांय। हाँ सा। छोरियां, छोरियां, जाओ वे दासियां, बी लड़की ने बूरने गी जिकी ने बुलान आओ। छोरियां खट दौड़ी दौड़ी गिवी, जान कियो दासियां, थाने बाईजी बुलावे। हाँ सा। बोलो बाईजी। कियो ए छोरियां, थां गिवी ई लड़की ने लेन जलमती ने, बीने की जगह बूरी? कियो बाईजी, म्हे तो एक उकड़ी रो ढिगलो पड़ियो किसान रा खेत में, बठे बूर माथे खात राळ अन म्हे तो पाछी आय। राणी विचार करियो जीवड़ा मरणो चोखो है, धरती फाटे तो धरती में आपां समाई जावां। अबे बबलू सिंह सा, रामू जी ने कियो कोई आपरी गलती कोनी, दासियां ने कियो दासियां थारी गलती कोनी। बेमाता रा लेख झूठा जावे कोनी, अच्छा होगा। अबे आ राणी कियो दासियां, दासियां मांदिया, कोई मारे खने आजो मती। अबे राणी तो गढ़ रे मायने सूर्य भगवान ने, धरती माता ने याद करे, हे धरती माता, आप फाटो तो मैं धरती में बड़ जाऊं, समाई जाऊं। समाई जाऊं। दासियां दौड़ी दौड़ी गई राजा खने। राजा ने जान कियो, राजा साहब, राणी तो धरती में समावे। हाँ सा। यो क्यों के बा माने ठा कोनी। खट राजा दौड़िया दौड़िया राणी खने जाता रिया। बोल राणी, धरती में क्यों समाओ? मैं आपने पूछ न ब्याव करियो, अन माणी काई गलती? अरे। कियो राजन, बा बेमाता लेख लिखिया जको टळिया कोय कोनी। कियो किकर? किकर काई, बा लड़की के जकी आपाणी। हाँ। कियो हाव अड़ाल झूठ बोले राणी, लड़की आपाणी कठूं आई, आपां लड़की ने खत्म कर दी। अच्छा। कियो खत्म हुई कोनी। बिने दासियां ले जान उकड़ी में बूर दी, उकड़ी में वो रामू कुम्हार ने बा लड़की लाद अन बीरो नाम गोबर में लाद न गोमती पड़वाई दियो। राजा कहे जणे राणी, अब मैं तो खुद ही जीऊं जेड़ो हूँ ही कोई। कोनी। मैं थारे पहली धरती में समा। अरे। धरती माता ने बबलू सिंह जी याद करिया। अन बबलू सिंह सा एक कागद में लिखियो हकनाक सिंह के भाई गोमती रा ओ राजपाट गोमती ने देई। देवां। अन गोमती ने, गोमती रो घरोधणी बणेला, बो अठा रो राजा बणेला। अन माणी एगी गलती, अन मारी गलती क्षमा करजो। अच्छा। ए राजा राणी तो धरती में समाई गया। अन बबलू सिंह सा गोमती वो देखियो कागद, अन गोमती बड़ो पिछतावो करियो। गोमती कियो कोई बात नी भगवान, भला दिन देवे, अन अब आपां कोई दूसरी शादी करां, अन आपां ने वो राज मिल गियो। पण भगवान इतनी भली करी, दिन में ब्याव करियो, दिन में ही सब बातां भली होई। अन जे दिन में ब्याव होयो, अर नी हेवतो, रात में हेवतो, तो आपणे साथ में बुरो काम होय जावतो। तो भगवान भलो करियो, पाप आपां ने लागो कोनी, अन माताजी पिताजी खत्म होय गया। तो फिर बाद में बबलू सिंह सा गोमती दूसरो ब्याव करियो, अन बठा रा राजा बणिया, गोमती राजपाट करियो, अन ए गोमती रे लड़को होय। गियो। अन बबलू सिंह सा, आ बात मारी अठे पूरी हुई।